अरे हमर गाय ल तू देखा अउ देख के तू मन बोला। अरे चारा वारा दिस कि नहीं दिस गाय वाय मन ला? अरे बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। अरे कुकुर पिला, तू क्या कर रहा है रे? बेटा, बेटा, अरे कहाँ हस रे? का बाबू, अरे काबर चिल्लात हस? हाँ ओ मोर बेटी, अरे टूरा कहाँ है तोर भाई ह? अरे कुछ भी काम वाम जोंगबे, करनी नहीं होला। देख ना, ये गाय मन बैठे है, अरे ढील देतीस, चरे बुले जातीस, इतना समझदारी ये नहीं है तोर भाई ला। ले ना बाबू, मैं दे दा, का होगे भाई ह नहीं हे ता, ये काम ले तो महूँ कर सकत हूँ। अरे मोर बेटी, मैं तोला ये काम नहीं करवाना चाहत हों री। का बता, तो काम बुता करतेच रहिथस। अरे ये टूरा ह फालतू हो जात हे। थोकन टाइम होही, ता घूमे घामे के बेरा हो जाही ओकर, ओकर फालतू संगी मन संग। कैसे करबे गा, हैं? बेटा, ओ मन के संगति में रही, टूरा बिगड़ जाही। बाबू, ताहू भला लगे हस गा। लइका लइका तो हे गा अभी गा, हैं? तेहू ह कहत रहिथस। अउ फेर बड़े बाढ़ के तो काम बुता करनेच हे बाबू, हैं? अभी थोकन उहू ल घूमे घामे दे। अरे, तैं नहीं समझस बेटी, तैं बिल्कुल नहीं समझस। हाँ बाबू, कैसे नहीं समझहूँ मैं, हैं? अरे महू काम बुता करत रहिथों, उहू काम बुता करत रहिथे, थोकन हमू मन खेल कूद लेथन, थोकन उहू खेल कूद लेथे। का होगे बाबू गा? आ नोनी, का करत हा, कका? अरे कति हे गा हमर संगी ह गा? अरे भाई हो, कैसे गा फालतू हो? अरे तुई मन के संग म तो घूमत होही मोर टूरा ह। जब ले बेटा तुमन के संगति में परे हे मोर टूरा ह ना, जाय जुवाय दे हो गए हे। चंडोला के आत्मा, हाँ यार, हमर संग म कहाँ घूमत हवय वो हमार? अउ कका कथे, जब ले हमर संग म घूमत हवय, संगति म हवय, तब ले जाय जुवाय दे होगे कहिके। अरे हमी मन ओला खोजत इहाँ आए हन, चल जइबो रे कहिके। का चल जइबो कहिके? देखे नोनी, देखे, कहे ना मैं तोला, हैं? हाँ गा बेटा हो, चंडोला के आत्मा छोटे, अरे घर के तुमन कुछु काम बुता करथा के नहीं? हाँ यार, हमन घर के कुछु काम बुता करथन। मैं तो आज तक नहीं करे हों छोटे। हाँ, बस, एक तो महू कहत हों, तुमन घर के कुछु काम बुता करा के झन करा। अरे मोर टूरा ला काबर बिगाड़ डारत हा बेटा हो। देखत हा, पूरा गाय ला देखो दे। हाँ, गाय मन बंधाए बंधाए पड़े हे। अरे ढील देतिस ओला गा, हाँ। अरे उहू चरतिस बुलतिस त अपने चरे बुले निकल गए कति बर। या, या, अरे कति निकलत हा गा, हैं? अरे कुछ गोठिया लेवो, तेकर बाद निकलिहा। ले बाबू भाई गा जाय दे गा। कैसे करबे गा, उमर हे लइका मन के, सबे के होथे, मोरो हवय, एक जमाना म तोरो रिस होही। होथे बाबू, होथे भाई के, कैसे करबे, जाय जुवाय दे। नोनी। नोनी का कही गा, हैं? तुमन मोर से गोठियावा न भाई। त देख, अरे भाई छोटे, अरे छोटे ला छोड़, चंडोला के आत्मा, तैं तो सुन बेटा, हैं? बता न तैं, तोरो इहाँ तो गाय बछरू हवय। अरे भाई, ढीलथा के नहीं ढीला बेटा। कका, गाय बछरू तो महू नहीं ढीला, सब काम ला बाबू अम्मा करथे। ये दे, ये दे, देख नोनी, देख, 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 एमन के गोठ ला देख, देखत हस? ऐसा लइका हवय कि का बतावं मैं, हैं? सफा सफा मुंह म कहत हे। अरे, ओही ला थोकन झूठे ला बोल देतिस कि ढीलथों कका कहिके, नहीं, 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 ये वाला बातें नहीं है। देखत हस? अइसना संगति में रही तोर भाई हा, त बिगड़ही नहीं त का होही, त मोला बता। ठीक कथस बाबू, ठीक कथस। भाई ला आय तो दे, आय तो दे, मन के संगति बिल्कुल छोड़ाहूँ मैं। नोनी, तहूँ ह कका के बात म लगे हस। तुमन ना भाई हो, चुपचाप में ले निकला। नोनी, कैसे बात करथस तैं हा? अरे चंडोला के आत्मा आ, नोनी गुस्सा गे, कका गुस्सा गे, भों भों दे दी रे, चल। ठीक कथस बाबू, मन निमगा फालतू हे।